বিএসএফ লং লিভ আসন্ন বিধানসভা নির্বাচনে 45 কমলপুর কেন্দ্রে মনোনীত প্রার্থীকে আমরা চিনে ভোট দিয়ে বিপুল ভোটে জয়ী করুন বিপুল ভোটে জয়ী করুন আসন্ন বিধানসভা নির্বাচনে 45 কমলপুর কেন্দ্রে মনোনীত প্রার্থী মেরি দেববর্মাকে আমরা চিনে ভোট দিয়ে বিপুল ভোটে জয়ী করুন খুব সংখ্যায় ভাই দে খুব সংখ্যায় ভাই দে খুব সংখ্যায় ভাই দে খুব সংখ্যায় ভাই দে মাঠে ন মানে বগৈ চুনকে বন কিরিয়া মাঠে ন মানে বগৈ চুনকে বন লাচিয়া মাঠে ন মানে বগৈ চুনকে বন লাচিয়া বুবাগ্রাকে তীব্রা মোটাকে yang narti cuk yang naros khana nang itu upre utle pore niche tatan dibai te sotita pura t-shirt guru de niche tatan dao bisa sultan dide bagra long le oi to hati ya phải मेरी de Burma long live मेरी de Burma long live मेरी de Burma long live Diden Sar de Burma long live Diden de Burma Sar long live 저거 각상거 가동거 तिनीहरु नाकासीपारा 53 भोट सेन्टर नि भोट अफिस खुलक जाखा जों अबनामा फुं गचां जराव फाय खुलगै रिजाखा बेलायखान जतन खाततंनि बिसिं तैख्लाय जतन मानजाक बायखा जिनि वारियर्स रक ताय अरा जे सामुं तांनाय रक बेबागनो दंथकलायजा खा खम खम खायै जों तिनीहरु आजुगै मानफायका आबो बेबागनो वारियर्स रकनि सामुंनि बिसिं तैसे जों तिनीहरु अबथायनो मानो ताय आबनो बसखांनाय जिनि नाहारमुं जिनि जे मानथाय सप्ताहनि बागै जों तिनि दफानि बागै जातिनि बागै सामुंख्लाय तंनाय रक जतन नां खाकुफुर ताय जबानि जिबाया फारो आमति खायना जिनि 16 तारिखआव जिनि चंमारि दंग अ चंमारिआव जतन जों दंथकमानि बिसिं तैख्लायै आनन्द उपभोग खालायमानि बिसिं तैख्लायै उत्सव फायख्लाय मानि बिसिं तै जों जतनि थानिनो जों बुट सानहरै दंग नरक जतन जागा बुजिवै जिनि आन्दै मारिवो आनारस मारिवो बुबाग्रानि जे नाहारमुंनो साक्सेस खायनानि बागै नरक जतनन कबगो ताय नामसगो हामबायसो long live আসন্ন বিধানসভা নির্বাচনে কমলপুর কেন্দ্র নির্বাচিত মনোনীত প্রার্থী মেরি দেববর্মাকে এই চিহ্নে ভোট দিয়ে বিপুল ভোটে জয়ী করুন ভাই ভাই দে